पाकिस्तान में ईद उल फितर आज मनाई जा रही है। एक बार फिर एक्सप्रेस न्यूज की जानिब से अहले वतन को ईद की ढेरों खुशियां मुबारक हो। मुल्क भर की मसाजिद में नमाज ईद के रूह परवर इज्तिमात हुए। पाकिस्तान भर आलम इस्लाम में पाकिस्तान समेत ईद उल फितर आज मनाई जा रही है। मुल्क भर की मसाजिद में नमाज ईद के रूह परवर इज्तिमात हुए। पाकिस्तान की सलामती और तरक्की और खुशहाली के लिए खुसूसी तौर पर दुआएं की गईं। ईद उल फितर जिसका सभी को इंतजार था, आज भरपूर मजहबी जोश व जज्बे के साथ मनाई जा रही है। मुल्क भर की मसाजिद में नमाज ईद के रूह परवर इज्तिमात हुए। पाकिस्तान की सलामती, तरक्की और खुशहाली के लिए खुसूसी दुआएं की गईं। एक दूसरे को गले लगाकर ईद की ढेरों मुबारकबाद पेश की गई। और अब ईद के एहतमाम के लिए जो तौआम व क़याम का सिलसिला है वो शुरू हो चुका है। पाकिस्तान में ईद उल फितर आज मनाई जा रही है। मुल्क भर की मसाजिद में नमाज ईद के रूह परवर इज्तिमात हुए। मुख्तलिफ शहरों में खुसूसी तौर पर नमाज ईद की तैयारी की गई और इसी हवाले से खुसूसी तौर पर मुल्क को कौम की तरक्की और खुशहाली के लिए खुसूसी दुआएं की गईं। हर किसी ने अपने अपने अंदाज में अपने अपने तौर तरीक़े से ईद को मनाने के लिए और यादगार बनाने के लिए भरपूर तैयारियां किए रखीं। और इसके लिए पहले से ही शॉपिंग और दीगर जो लवाजमात हैं वो तैयार किए जाते रहे। ख़ास तौर पर ईद की नमाज के बाद जो रूह परवर मनासिर देखने को मिले, जो पुरमसरत मनासिर देखने को मिले। ईद की नमाज के बाद एक दूसरे को गले लगाकर ईद की ढेरों मुबारकबाद पेश की गई। और ख़ास बच्चों की बात की जाए तो कोई भी त्यौहार बच्चों से ही सजता है। आज के दिन के लिए बच्चों ने भी भरपूर तैयारियां किए हुए थी। मुख्तलिफ शहरों में क्या क्या सूरत हाल है, ईद उल फितर कितने मजहबी जोश व जज्बे के साथ मनाई जा रही है, ये जानेंगे दीगर शहरों में मौजूद हमारे नुमाइंदगान से। कराची का रुख करेंगे जहां पर मौजूद हैं हमारे नुमाइंदे नासिर भट्ट। नासिर भट्ट, सबसे पहले तो आपको भी ईद की ढेरों खुशियां मुबारक हों और बताइएगा शहर कायद के लोग ईद उल फितर किस तरह से मना रहे हैं। देखिए, मैं इस वक्त मौजूद हूँ ईदगाह ग्राउंड में, जहाँ कराची भर की तरह कराची में जितने बड़े इज्तिमात हैं उनमें से एक सबसे बड़ा इज्तिमा यहाँ पर हो रहा है। मुफ्ती आज़म पाकिस्तान मुफ्ती तकी उस्मानी साहब ने यहाँ पर नमाज पढ़ाई है और उनकी इक़्तिदा में लाखों फर्जंदान इस्लाम ने ये नमाज ईद अदा की है। ग्राउंड के अलावा यहाँ सड़कों पर भी लोगों की बहुत बड़ी तादाद जो है उन्होंने नमाज ईद अदा की है। इस वक्त भी यहाँ पर लोग मौजूद हैं, सिक्योरिटी के इंतजाम भी देख रहे हैं। इसी तरीके से न्यू मेमन मस्जिद, रान मदीना और दीगर बड़ी बड़ी मसाजिद में ईद उल फितर की नमाज अदा की गई और बहुत ही जोश जज्बे के साथ अदा की गई है। और खसूसी तौर पर फ़लस्तीन के लिए इस दुआएं मांगी गई हैं नमाज के बाद, और पाकिस्तान की सलामती के लिए दुआएं मांगी गई हैं। इस वक्त यहाँ पर जिस जगह पे मैं मौजूद हूँ, यहाँ पर मुफ्ती तकी उस्मानी साहब से कुछ देर बाद दुआ फरमाएंगे और उनका जो लोग थे उनके साथ उनके जो रुफ़क़ा हैं उनका यही कहना है कि आज का जो इज्तिमा है खुसूसी तौर पर उसमें फ़लस्तीन के मुसलमानों के लिए दुआएं की जाएंगी। जो मुसलमान इस दुनिया से रुखसत हो चुके हैं उनके लिए दुआएं की जाएंगी और मुल्क की सलामती के लिए दुआएं की जाएंगी। इस वक्त जो मुल्क जिस मुश्किलात का दोचार है उसकी मसाइल के हल के लिए दुआएं की जाएंगी। इसी तरीके से हम बात करें तो मुख्तलिफ शहर के बड़े बड़े ग्राउंड्स में जो है ईद उल फितर अदा की गई और मसाजिद में ईद उल फितर के इज्तिमात जारी हैं। बाज़ जगहों पे 10 बजे तक का टाइम दिया गया है, बाज़ जगहों पे 9 बजे का टाइम दिया गया है। फर्जंदान इस्लाम की सहूलत को देखते हुए तमाम तर मसाजिद में मुख्तलिफ औक़ात में ईद उल फितर की नमाज अदा की गई है। जिस तरीके से अगर हम बात करें तो एक सबील वाली मस्जिद है जहाँ पर बहुत बड़ा इज्तिमा हुआ, जहाँ पर 6 बजे के करीब ईद उल फितर अदा की गई। इसी तरीके से मुख्तलिफ मसाजिद में शहर भर की ईद उल फितर के इज्तिमात जो हैं वो जारी और सारी हैं और फर्जंदान इस्लाम की बहुत बड़ी तादाद जो है वो मौजूद है। और ईद के बाद वो अपने प्यारों से और लोगों से जिस तरीके से गले मिल रहे हैं, ईद की मुबारकबाद एक दूसरे को दे, रूह परवर मनाजिर जो हैं वो बहुत ही खुश आइंद हैं। और इसके अलावा अगर हम बात करें तो फर्जंदान इस्लाम जो है नमाज के बाद जो हमने लोगों से बात की तो उनका ये कहना था कि वो अपने प्यारों से मिलने जो है शहर खमोशा का भी रुख करेंगे और कुछ देर के बाद जो है वो यहाँ से फारिग होकर शहर खमोशा का रुख करेंगे और अपने प्यारों के लिए फातिहा ख़्वानी करेंगे। ठीक है, लाहौर का रुख करेंगे जहां पर मौजूद हैं हमारे नुमाइंदे साकिब सलीम भट्ट। साकिब, लाहौर में भी ईद उल फितर मजहबी जोश व जज्बे के साथ मनाई जा रही है, अक्कासी कीजिएगा। जी बिल्कुल, सबसे पहले नबीला आपको, हमारी टीम को और तमाम नाजरीन को ईद बहुत मुबारक हो। लाहौर के अंदर सुबह 6 बजे से ही मसाजिद और इज्तिमात के अंदर जो है नमाज पढ़ाने का सिलसिला जो है शुरू हो चुका था। लेकिन अगर हम बात करें इस टाइम में तो इस्तेमाल मस्जिद में मौजूद हूँ, यहाँ पर अभी 8:30 बजे के करीब ये नमाज ईद यहाँ पे होगी।
اس کے گورنر پنجاب جہاں پہ اس میں شرکت کریں گے اور تھوڑی دیر کے اندر بس یہاں پہ وہ پہنچنے والے ہیں اور 8:30 بجے کی یہاں سے نماز ہوگی. اس کے بعد اگر ہم بات کریں پورے لاہور کی تو پورے لاہور میں 5000 سے زائد مساجد اور گراؤنڈز میں اجتماعات کے اندر جو ہے وہ نماز کے لیے وہاں پہ انتظامات کیے گئے تھے, جس میں سے 8000 پولیس کی سیکیورٹی بھی ڈیوٹی کے اوپر یہاں پہ مامور تھی. کئی جگہوں کے اوپر 6-6:15 بجے کے قریب جہاں سے لاہور میں شروع ہو گیا, کہیں پہ 7-7:30 بجے قریب, ابھی 8:30 بجے, اور کئی جگہوں کے اوپر جو ہے وہ سہولت کے لیے 9 بجے کا بھی وقت کیا گیا ہوا ہے. لیکن ابھی اگر ہم اوور آل بات کریں تو تمام جگہوں کے اوپر جہاں پہ نماز ادا کر دی گئی ہے وہاں پر ملک قوم کی سلامتی کے لیے اور غزہ کے جو شہداء ہیں ان کی دعائیں ان کی دعا کی گئی ہے, اور ان کے پاکستان کی ترقی اور خوشحالی کے لیے بھی دعائیں کی گئی ہیں. اور اسی طرح جن جگہوں پر یہاں پہ ہونا ہے وہاں پر سیکورٹی ارینجمنٹس بھی پولیس نے بڑے بہترین کری ہوئے ہیں. 8,000 سے زائد پولیس اہلکار ڈیوٹی بسر انجام دے رہے ہیں. جو سینئر پولیس آفیسر ہیں ڈی ایس جی آپریشن مدینہ سر رضوی وہ پیٹرولنگ کر رہے ہیں, اور مختلف جو اہم پوائنٹس ہیں وہاں پر کیا جا رہا ہے, اور جن پوائنٹوں کے اوپر ہو گیا ہے اس کے اوپر بھی پولیس جو ہے وہ وہاں پہ پیٹرولنگ وہاں پہ کیا جا رہا ہے. حضرت اسلام جو ہے بہت خوش تھے, جن کو بہت ساری مساجد کے اندر جہاں پر نماز ادا ہو چکی ہوئی ہے. وہاں پہ اگر ہم بات کریں تو بچے جو تھے وہ کافی خوش دکھائی دیے. اس وقت میرے سامنے بھی بہت سارے بچے جو ہیں وہ چھوٹے جو کمسن بچے جو ہیں وہ رنگ برنگے کپڑوں کے اندر یہاں پہ ملبوس ہیں, اور وہ نماز کی تیاریوں کے اندر ابھی مشغول ہیں, کیونکہ بھی یہاں پہ نماز ہونی ہے. لیکن جہاں پہ ہو چکی ہے وہاں کے اوپر بھی جو ہے تمام لوگ بہت خوش تھے. لوگ جو ہے ایک دوسرے کو دلی مبارکباد پیش کر رہے ہیں. کوئٹہ کا رخ کریں گے. محمد اکرم, کوئٹہ سے عید کے رنگ ہمارے تک اور ہمارے ناظرین تک پہنچائیے گا. جی بالکل, ملک بھر کی طرح کوئٹہ میں بھی جو ہے نماز عید کے چھوٹے بڑے اجتماعات شہر کے مختلف علاقوں میں ہو رہے ہیں. میں اس وقت موجود ہوں میٹروپولیٹن کے سبز بازار میں, جہاں پر جو ہے انتہائی سخت سیکیورٹی میں جو ہے نماز عید کی ادائیگی کی جا رہی ہے. مولانا عبدالرحمان نے جو ہے امامت کی ہے, جس کے جو ہے ان کی زیر امامت جو ہے یہاں پر نماز عید کا بڑا اجتماع کیا گیا. اس کے علاوہ اگر ہم کوئٹہ شہر کی اوور آل بات کریں تو تقریباً 168 مختلف چھوٹے بڑے جو کھلے میدان ہیں, مساجد ہے, وہاں پر نماز عید کا اہتمام کیا گیا ہے. سیکیورٹی کے حوالے سے بھی سخت انتظامات کیے گئے, نہ صرف کوئٹہ شہر میں بلکہ داخلی خارجی راستوں میں بھی انتہائی سخت انتظامات کیے گئے ہیں. تقریباً 3000 کے قریب پولیس اور دیگر قانون نافذ کرنے والے اداروں کے اہلکار شہر کے مختلف علاقوں میں تعینات کیے گئے ہیں. وزیر اعلیٰ بلوچستان نے جو ہے خصوصی طور پر نماز عید کے حوالے سے جو ہدایات جاری کی گئی تھی اس کے مطابق اس پر SOP کا عمل درآمد کرتے ہوئے سیکیورٹی کو سخت رکھا گیا ہے. اس وقت میٹروپولیٹن کارپوریشن میں جو ہے نماز عید ادا کر دی گئی ہے اور خطبے کا جو ہے اہتمام کیا جا رہا ہے. اور اس کے ساتھ ساتھ اوور آل جو دیگر علاقے تھے, جو کھلے میدان تھے, جو چھوٹی بڑی مساجد تھی, وہاں پر اب سے کچھ دیر قبل جو نماز عید ادا کی گئی, وہاں پر نہ صرف ملک کے لیے بلکہ مسلم امہ کے لیے خصوصی دعائیں کی گئی اور پاکستان کے لیے خصوصی طور پر یہاں پر دعائیں کی گئی. اس وقت بھی یہاں پر سیکیورٹی کے سخت انتظامات کیے گئے ہیں. نماز عید ادا ہو جائے گی تو اس کے بعد جو خصوصی طور پر جو ہے عید جو ہے بچوں کی ہوتی ہے, وہ میلوں ٹھیلوں کا بھی وہاں پر رخ کریں گے. اور اس کے ساتھ ساتھ میٹھی عید ہے. میٹھی عید کا مزہ تبھی ہوتا ہے جب بچے اپنے بڑوں سے عیدی وغیرہ وصول کرتے ہیں اور اس کے بعد جاتے ہیں گھومنے پھرنے کے لیے اور میلوں ٹھیلوں کا رخ کرتے ہیں. تو اس طرح اوور آل جو آج کے پلان کے مطابق چھوٹے بچے ہیں انہوں نے جو اپنا پلان بنایا اس کے مطابق بڑوں سے عیدی حاصل کرنے کے بعد آج کے دن کو بھرپور طریقے سے انجوائے کریں گے. جی ٹھیک ہے. محمد اکرم, ناصر بٹ اور ثاقب سلیم بٹ, آپ تینوں کا بہت شکریہ. ملک بھر میں عید الفطر مذہبی جوش و جذبے کے ساتھ منائی جا رہی ہے. خصوصی طور پر پاکستان کی قومی سلامتی کے لیے دعائیں کی گئی ہیں, ترقی اور خوشحالی کے لیے دعائیں کی گئیں. ملک بھر میں نماز عید الفطر کے جو ہیں وہ بڑے بڑے اجتماعات بھی ہوئے, اور یہ نماز عید ادا کرنے کے بعد ایک دوسرے کو گلے لگا کر عید کی مبارکباد دی جا رہی ہے.